दुर्ग के मोहन नगर थाना क्षेत्र में एटीएम तोड़ के चोरी करने वाला एक चोर ला पुलिस ह गिरफ्तार कर ले हवय। ये मामला में आरोपी मनीष यादव ह कल रात के करीब 1 बजे एटीएम में सब्बल, गैंती और लोहा के रॉड के मदद से एटीएम तोड़ के चोरी के प्रयास करत रहिस हे। ओही बेरा म गश्त में निकले पुलिस अधिकारी और जवान मन के टीम ह एटीएम के सामने रुक के तत्काल मौके में ही चोर ला रंगे हाथों गिरफ्तार कर लिस। इस संबंध में नगर पुलिस अधीक्षक मणिशंकर चंद्रा ह बताइन कि पकड़े गए आरोपी आदतन चोर हे और ओखर खिलाफ पहले भी चोरी के कुछ मामला दर्ज हो चुके हे। नगर थाना क्षेत्र के अंतर्गत हमारी पेट्रोलिंग पार्टी घूम रही थी, जिसमें आसपास के संदिग्ध व्यक्तियों को भी चेक किया जा रहा था। इसी तारतम्य में जब एटीएम चेक करने के लिए हमारी टीम पहुंची, तो वहां एक व्यक्ति था, मनीष यादव करके, जो एटीएम को विभिन्न हथियारों से काटने, औजारों से काटने का प्रयास कर रहा था, जिसको हिरासत में पूछ कर लिया गया है और पूछताछ की जा रही थी, उनके साथ और कोई व्यक्ति तो नहीं था। उन्होंने जो चोरी का प्रयास किया जा रहा था, जिसमें हमने अपराध पंजीबद्ध किया हुआ है और आगे नियमानुसार कार्रवाई की जा रही है। यानी पैसा अभी वो नहीं निकलने वाला था, उन्होंने ऊपर का जो मॉनिटर वगैरह था, उसको काट के अलग कर दिया था और क्योंकि हमारी टीम मौके पर पहुंच गई, जिससे ये वारदात होने से बच गया है। बता दन कि चुनाव ला देखत पुलिस अधिकारी मन ला रात के गश्त विशेष रूप से बढ़ाए बर निर्देश दे गे हे। यही कड़ी में गाड़ी मन के जांच, संदिग्ध व्यक्ति मन के धरपकड़ और चोरी डकैती के आरोपी मन ला भी पकड़े के कार्रवाई करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।